सब झन आथे, अपन अपन पैसा लगा के आथे। ये रैली नो हे, ये महाकुंभ के रैली हे, जबरदस्त रैली हे, छत्तीसगढ़िया वाद के रैली हे। नंदा चुके हैं, देख सकत हो, हमार हरेली तिहार मा सुंदर देख सकत हो, गाड़ी मिला के जुलूस आप मन दिखात हन। उद्यम के चलते अब छोटे-छोटे लइका मन हमर हरेली जैसे तिहार मन ला जानही, अउ आगे हमर तीज तिहार अउ परब मन ला जानही कि कैसे हमर सियान मन मनावय। छत्तीसगढ़ में हो या छत्तीसगढ़ियावादी मन के राज चलत हे अब। हाँ, हाँ। सब कहाँ पाबे अभी, हाँ, आने ताने तीन पाँच। बिल्कुल, बिल्कुल। है ना भैया? हाँ, तो सबसे पहली तिहार जबर हरेली मनाथे। ये साल हम आठवां हरेली तिहार, मउहा के धार, बस्ती बांधे बैगा। हरेली तिहार, मउहा के धार, बस्ती बांधे बैगा। राष्ट्रीय राजनीतिक दल मन मिनी भारत किथे। आज वो राष्ट्रीय राजनीतिक दल मन के जवाब में जो अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, ये जो रैली निकाले हे, ये छत्तीसगढ़ महतारी के अंगना हे, एला मिनी भारत कहिके गड़बड़ करे के कोशिश मत करे। तो भिलाई के रैली में तो कैसे लागत हे? राम राम, जय जय संगवारी हो। और मन में बच्चे श्री राम और छत्तीसगढ़ के लोग दिखाना बताना बड़का वीडियो देखिए, 30 साल के नाम है बड़का। संगवारी आज आपने दिखावा जाता हूँ और सीजीटी के वाला के माध्यम से संगवारी वाला छत्तीसगढ़ के सबसे पहले तिहार हरेली ला, जो भिलाई में मनाया जाता है, तो अपन आपके सामने में दिखाबो। ये माँ छत्तीसगढ़ के संस्कृति नंदावत हे, छत्तीसगढ़ क्रांति सेना के द्वारा या भव्य जबर हरेली रैली का आयोजन करा जाथे, जेला आप मन ला दिखाना संगवारी, तो वीडियो में आप मन बने रहो, ताकि हमन आप मन ला सबो चीज दिखाबो, तो का का होथे सब ला आप मन ला बताबो। तो जैसे कि आप मन ला पता हवय कि हमर ये भिलाई में हर साल के भांति यहू साल अठवइया बछर जबर हरेली रैली मनाए जाथे, जेमा जम्मो साथीगण हे, जेमन ह मुरेठी वाला भैया मन मिल गे हवय, और जन जन सुंगेरा के भैया मन हे, जम्मो छत्तीसगढ़ के जन जन से पहुंचत हवय, जेमा हमन सब झन एक दूसर से मिलत हन। तो कैसे लागत हे जम्मो झन ला? बहुत बढ़िया। तो भिलाई के रैली में तो कैसे लागत हे? आप मन बताओ भैया, आप मन कैसे लागत? बहुत सुघर लागत हे, दूसरा बरस हे मोर इहाँ गाँव हे। हाँ, हाँ। ऐसे तो 8 बरस हो गए इहाँ आवत। हाँ, हाँ। लेकिन दूसरा बरस में हमन आज कम से कम अपन गाँव से 300 माइकिल लात हन। हाँ, सही बात है। तो जोरदार, जबरदस्त, जबर हरेली, मतलब जबर तरीका से मनाया जाथे भिलाई में संगवारी, जैसे कि आप मन देखत हव। तो लगातार वीडियो बने रहा। आ चुके हैं, देख सकत हो, हमार हरेली तिहार में सुंदर देख सकत हो, गाड़ी मिला के जुलूस आप मन दिखात हन। लोग बैठे हैं, तो देख सकत हो, संगवारी हो, मस्त सुघर सुघर निकले हैं। जेला आप देखो, जरूर दिखात हन, गाड़ी मिला के जुलूस, जेला नंदावत हे संस्कृति, जेला उजागर करे बर छत्तीसगढ़ क्रांति सेना के माध्यम से संगवारी उजागर करे जाथे, देख सकत हो। अभी हमन सेक्टर में पहुंच गया, रैली बहुत ही भव्य तरीका से निकले हे। भैया मन से पूछबो कि कैसे लागत हे। जय जोहार भैया, जय जोहार। और बताओ भैया कि हरेली तिहार के बारे में, आप मन रैली में संघरे हो तो कैसे लागत आप मन ला? बहुत खुशी होवत हे। हमर छत्तीसगढ़िया तिहार, पहलइया तिहार छत्तीसगढ़ के, जेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा सरलग 8 बछर ले धूमधाम से जबर तरीका से मनाए जाथे। एमा पूरा छत्तीसगढ़ से छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन सकलाथे और खुला मैदान में अपन तीज तिहार ला मनाथे, आनंद उठाथे, जेमा सुआ, ददरिया, कर्मा, पंथी, नाचा, रंग रंग के छत्तीसगढ़ के जतेक विधा हे, सब ला एके जगह देखे ल मिलथे हमन ला। बढ़िया लगत हे, बहुत बढ़िया लगत हे। ऐसे लगत हे आज हमर पूरा छत्तीसगढ़िया, सर्व छत्तीसगढ़िया समाज ह आज यहाँ उतर के हमला ये संदेश देवत हे कि हम छत्तीसगढ़िया सब भाई भाई हन। अउ ऐसे आने वाले समय में हमला लगत हे कि एकर से अउ ज्यादा भव्य होने वाला है। भव्य रही। और पहली बार आए कि वो आगे रहे? मैं तो पहली बार आया हूँ। पहली बार आए तो कैसे लगत आप? बहुत अच्छा लगत हे, एकर बारे में जानकारी रहिस हे, हाँ, हाँ। लेकिन आए के मौका नहीं पात रहे, लेकिन ये दरी अवसर मिलिस त आए हन। वो बढ़िया लगत नहीं? एक नंबर लगत हे, बढ़िया है। जय जोहार भैया आप मन ला। जोहार, जोहार। तो आप मन बताओ, यहाँ पर हरेली तिहार के बारे में। भले मैं तोर ले बड़े हूँ, लेकिन मैं तोर फैन हूँ। सबसे पहली बात, धन्यवाद। भाई के जो ब्लॉग है ना, बहुत सब्सक्राइब करो, बहुत अच्छा करो। छत्तीसगढ़िया वाद संबंधित जो बनाथे ना, बहुत जोरदार बनाथे। और ये हरेली रैली, ये हरेली रैली नो है, ये आप मन देखो हमर ये रैली मा, आप मन सब झन के रैली देखे हो, भाजपा के देख डरे हो, कांग्रेस के देख डरे हो, दुनिया भर के संगठन के रैली ला देख डरे हो, लेकिन एकमात्र एक रैली है जेमा बिना लाल पानी के रैली होथे और बिना निस्वार्थ भाव से सब झन आथे, अपन अपन पैसा लगा के आथे। ये रैली नो है, ये महाकुंभ के रैली है, जबरदस्त रैली है, छत्तीसगढ़िया वाद के रैली है। आप मन देखू, ये भाई के चैनल के माध्यम से भी आप मन देखू, ये पूरा रैली आप मन बहुत जबरदस्त तरीका से दिखाही। आप मन बिल्कुल भाई के चैनल ला सब्सक्राइब करो और आगे छत्तीसगढ़िया वाद ला बढ़ाओ। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जैसे देखत हव आप मन, अभी आजकल के लइका मन ह धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला भुलावत आवत हे, नंदावत आवत हे। हरेली तिहार जैसे बहुत अकन तिहार ला आजकल अब भुलावत हे लइका मन। ये महाउदिम के चलते अब छोटे छोटे लइका मन हमर हरेली जैसे तिहार मन ला जानही, अउ आगे हमर तीज तिहार अउ परब मन ला जानही कि कैसे हमर सियान मन मनावय। जय जोहार। लोग के रहे एक बार रैली में। हाँ, हाँ। हाँ। बने लगत हे? हाँ। तो दाई, आप मन बताओ, आप मन ला कैसे लगत हे? बने लगत। बने लगत हे। तो हरेली तिहार काबर मनाथे? छत्तीसगढ़िया। हमर छत्तीसगढ़िया के परंपरा हे नहीं? तो देखा तो संगवारी, हमन दाई मन से, दीदी मन से पूछत हन। छत्तीसगढ़ महतारी संगवारी हो, ये साल बहुत भव्य, मतलब, भीड़ हे। जो पिछले बछर में रहिस ना, ओकर दुगना भीड़ हे ए साल में। हाँ। अउ आने वाला साल में अउ एकर से चौगुना हो जाही। ऐसे करते करते एक दिन ऐसे होही कि छत्तीसगढ़ बंद के आह्वान हो जाही। बिल्कुल, बैठे हे भैया मन से देखो, बात करबो कि आप मन ला कैसे लगत हे। जय जोहार भैया, आप मन ला। जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार। तो बताओ, आप मन यहाँ अभी जबर हरेली में आप जैसे सकला हो, तो कैसे लगत हे, वो का चीज बताना चाहो, आप मन बताओ। जबर हरेली रैली हमन 8 बछर ले इहाँ करत आत हन भैया, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अउ पूरा छत्तीसगढ़ में छाए हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह। अउ पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़मय हो जाय, छत्तीसगढ़ियावादी मन के राज चलत हे अब। सब कहाँ पाबे अभी इहाँ आने ताने तीन पाँच। बिल्कुल, बिल्कुल। है ना भैया? हाँ, तो पूरा रैली, झमाझम रैली, इतिहास में ऐतिहासिक रैली हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे भयंकर रैली, हर प्रकार के रैली करथे। छत्तीसगढ़ के संस्कृति, पहिनावा ओढ़ावा ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना लेके चलत हे। तो अइसन उदिम हे संगवारी हो, जबरदस्त अपन देखत हव, जम्मो भैया मन हे, तो मन सकला हे, लइका हे, सियान हे, सबो झन आ हे। साहू, प्रदेश संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना। जैसे कि हमर छत्तीसगढ़ में सबसे पहली तिहार जबर हरेली मनाथे। ये साल हम आठवां साल हे, जेन अपन छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा छत्तीसगढ़ में, भिलाई में बहुत ही उल्लास के साथ, बहुत ही आदरपूर्वक मिलथन अउ पूरा प्रदेश भर के आदमी यहाँ इकट्ठा होथे। तो संगवारी, जैसे कि सुने हमर प्रदेश, जेकर हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना अपन सुनथा, जेकर नाम ले दे भैया, हमर भैया श्रीमान गिरधर साहू जी हरा, जेकर आप मन सुने हो, जेन बताइस हे, बहुत सुंदर। जय। मोर नाम गज्जू राम साहू हे, मैं आरंग के अध्यक्ष हरव। आज हमर जो पारंपरिक त्योहार हे, पहले जो हरेली के तिहार हे, है ना, आज हमन पहली बार सम्मिलित होए हन, बहुत आनंद लगत हे, बहुत मस्त लगत हे। जोहार छत्तीसगढ़। हरेली तिहार मउहा के झार, बस्ती बांधे बइगा। हरेली तिहार मउहा के झार, बस्ती बांधे बइगा। गेड़ी नांगर बइला, गेड़ी नांगर बइला। अब आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बस अतके रहिस हे, ज्यादा पूछ सकत हव, अउ पब्लिक के बहुत बहुत अच्छा लगत हे। आप मन भी आवा, घूमा। तो आवा संगवारी, हमर बहिनी मन कतना सुंदर छत्तीसगढ़ के वेशभूषा में पहुंचे हे, तो ओकर मन से पूछबो कि ओमन जबर हरेली में आवे, भैया मन आवे, तो से पूछबो कि कैसे लगत हे। तो बताओ, आप मन कैसे लगत हे? जय जोहार संगवारी हो, बहुत अच्छा लगत भैया। अउ कुछ बोलना चाहो एकर बारे में? अरे आप मन भी आज अतना झन देखत हे, अतना झन सबो झन, अउ बढ़िया जबर हरेली के आनंद हर साल उठाओ, बहुत अच्छा लगथे। अब भैया, आप मन बताओ अपन। बहुत मजा आथे जबर हरेली तिहार में, गोड़ हाथ दंदर गे लेकिन। का बात दंदर हे, काबर कि नाचत नाचत? नाचत नाचत, पैदल चलत चलत गोड़ हाथ अगर पिरा रहा है। बहुत मजा आवत हे। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। तो संगवारी हो, सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के निशु साहू। कहीं कहीं देखत हो थोड़ा बहुत मोला, मोर शकल ला। और आज होवत हे जबर हरेली के कार्यक्रम, जेकर सबसे पहली मैं आप सबो झन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देवत हूँ। और आज हमन भिलाई में आहन जबर हरेली रैली के कार्यक्रम में। तो देख सकत हो, एती हमर सब्बो बहिनी मन हा हमर छत्तीसगढ़ के वेशभूषा ला, हमर संस्कृति ला आगे बढ़ाए बर एक उदिम करत हावन। और ए उदिम बिल्कुल कोशिश करबो कि सफल होए, और सफल होही, निश्चित ही सफल होही। और साथ में हमर संगवारी मन भी आवे और एती आत हुआ ना गा कैमरामैन तिरी सर, बहुत अच्छा लगथे कि हमन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर, छत्तीसगढ़ की संस्कृति ला आगे बढ़ाए बर हमन बहुत अच्छा पहल करत हन। और जम्मा हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भैया मन ए उदिम ला करत हवय। तो संगवारी हो, जेन जेन मन छत्तीसगढ़ के हरो, जय छत्तीसगढ़ महतारी करके कमेंट जरूर करहू। और कौन कौन अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना चाहत हे, कमेंट में जरूर बताओ। हम सब्बो झन मन तो अपन संस्कृति ला, अपन वेशभूषा ला, अपन सबो चीज ला, छत्तीसगढ़ महतारी के बोली भाखा ला बढ़ाए के बहुत अच्छा प्रयास करत हवन। और ये प्रयास निश्चित ही कभी ना कभी सफल होही। संगवारी, आप मन ह देखत हव, देख सकत हव, जितना भी जबर हरेली म जम्मो दीदी लइका, लोग लइका सबो झन पहुंचे, जेमन ला भैया मन ह बहुत सुंदर व्यवस्था करे हे, जेमन ह खिचड़ी खवात हे। आवा भैया मन से बात करबो, का बोलही अउ जबर हरेली के बारे म। जय जोहार भैया। जय जोहार भैया। बताओ भैया, आप मन ह जो इतना सुंदर अपन ह व्यवस्था करे हे, जेन ह जम्मो झन ला पसंद आवत हे, काबर कि आप मन के जो खिचड़ी बने बहुत ही पसंद आवत हे, तो एकर बारे में आप मन बताओ, और हरेली बारे में आप मन बताओ। सबसे पहले आप सबो ला हरेली के बहुत बहुत बधाई। और ये जो आयोजन करे गए हे यार, हमारे सब छत्तीसगढ़िया भैया मन के सहयोग से करे गए हे। और एक हमन कहावत बोलथन ना कि जब हे छत्तीसगढ़िया व्यापारी तो काबर जाबो आन दुआरी। तो हमारे ये जो आयोजन करे जात हे वो छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ और सीबीएन के तत्वावधान में करे जात हे और सबके सहयोग मिले हे, ताकि ये जो हमार छत्तीसगढ़िया परंपरा है, जो हरेली है, वो भव्य रूप में सब लोगन के सामने आए। और वही भावना से जो रैली में जो शामिल होए हे हमर दाई दीदी भैया बहिनी मन, ओमन के सेवा बर ये चीज ला हमन शुरू करे हन। और आप सब मन के सहयोग से बहुत अच्छा सफलतापूर्वक संपन्न भी होइस हे और विशाल भंडारा के कार्यक्रम रखे गए रहिस हे। लगभग 15,000 आदमी मन के लक्ष्य रखे रहेन हमन और वो लगभग हमर पूरा हो गए। महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। तो विनोद भैया, आप मन कुछ बोलना चाहो? मैं ना संगवारी हो, पहली बार आया हूँ और लगातार आठवां साल हरे ये साल करते हुए, और पिछले टाइम के मुकाबला ना बहुत नहीं, बहुत ज़्यादा मात्रा में आए हैं, लगभग दो से तीन गुना। कैसे था? हाँ, हाँ, पिछले टाइम आए रहे का? पिछले टाइम आए रहे हैं, पिछले टाइम भैया आए रहिस हे, एक्सपीरियंस ला जानथे। ए टाइम ये साल मोर पहला हरे, बहुत बेहतरीन भव्य तरीका से हर साल भिलाई में इसी टाइप के जो है निकालते हैं हरेली, जबर हरेली कार्यक्रम। और आगे सोच है कि सब जिला में ऐसी कुछ कुछ कार्यक्रम होना चाहिए। हमू अपन खैरागढ़ छुईखदान गंडई जिला में ऐसे कराए के बिल्कुल प्रयास करबोन। आओ, जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आवा संगवारी, हमन ह दीदी मन से पूछबो, जबर हरेली मा हे तो हमन ला कैसे लगत हे, ओकर आयोजन के बारे में बताही दीदी मन ह। जय जोहार दीदी, आप मन ला बताओ। जोहार छत्तीसगढ़। आज हमर हरेली, जब्बर हरेली में आके ऐसा लगत हे कि हमर जब्बर जब्बर भाई मन के साथ हमन मिलत हन, जैसे तीरथ भाई, जेला हमेशा यूट्यूब में, मोबाइल में देखथन और जगह जगह के संदेश ला बगराथे भाई ह, चाहे सुख हो चाहे दुख हो। तो ऐसन खबर पहुंची है भाई ले हरेली मिले हन, संगे संग हमर अउ परिवार हे, आज हमर बड़े दीदी संग में, हमर छोटे बहिनी हे। ये दिन के अब्बड़ दिन ले अगोरा रहथे, साल भर बाद में का भाई हरेली तिहार ह, तब भिलाई में जाबो, हमर बहिनी, दीदी अउ भाई मन सन मिलबो अउ संगे संग हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, सुआ, करमा नृत्य, पंथी नृत्य में झूमबो, नाचबो अउ हमर बैला गाड़ी के घलोक सवारी करबो कहिके हमन देखत रहथन। भाई, बहुत सुग्घर लागिस हे। अउ ये तिहार ला मनाए के इतना खुशी हे, आज भिलाई में मनात हन, हम चाहत हन हमर पूरा प्रदेश में अच्छा इसने बड़े रैली के साथ में मनाए, ताकि अन्य प्रांत के आए तहु मन जाने कि छत्तीसगढ़िया मन के त्योहार कोई होथे, जो जब्बर हरेली कहा जाथे, जब्बर छेरछेरा कहा जाथे। ये सब देन हे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, जो सरलग 8 बछर से बुता करत हे। छत्तीसगढ़ के पहली तिहार हे हरेली ह, मतलब हमन ला गर्व हे कि हमन छत्तीसगढ़िया हन, है ना? त हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हे। अब ये पहली तिहार के बाद कतको हमर तिहार हे, हमर बहिनी मन के तीजा, पोरा, आठे, राखी सब चालू हो जाही। यही तिहार ह जिहाथे सब तिहार ल, हरेली तिहार। हरेली में हमर भैया मिल गए हैं, जो ना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के केंद्रीय अध्यक्ष हे हमर माननीय श्री अमित बघेल जी ह। तो आवा ओकर संग पूछबो, ओकर संग जानबो, हमन ह जबर हरेली मनात हन। तो बताओ भैया आप मन ह, जय जोहार आप मन ला। जोहार छत्तीसगढ़। जेन राष्ट्रीय राजनीतिक दल मन मिनी भारत किथे, आज वो राष्ट्रीय राजनीतिक दल मन के जवाब में जो अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ये जो रैली निकाले हे, ये छत्तीसगढ़ महतारी के अंगना हे, एला मिनी भारत कहिके गड़बड़ करे के कोशिश मत करे। छत्तीसगढ़िया मन हर जगह में जोरदार तरीका से हे। अब छत्तीसगढ़िया मन दबे कुचले नहीं रह गए, अब दबंग छत्तीसगढ़िया हो गए हे। और हरेली के तिहार आज देखो रंग ला, जतका भी भाई बहिनी मन आए हे, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन आए हे, एक रंग दिखत हे, एक जात दिखत हे, छत्तीसगढ़िया जात दिखत हे। यही कामना छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह सरलग बुता करके करत हे। और हमर सूत्र वाक्य जात पात के करा बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। और आज वो रंग दिखत हे, ये जेला मिनी भारत के तथाकथित राजनीतिक दल के मन कहने वाला मन, आज छत्तीसगढ़िया मन ओमन ला जवाब दे। अरे हो, हमर जबर हरेली में हमर भैया मिले, ओकर से बात करबो, ओकर से गोठियाबो, मन का बताइए, बस सुनबो। तो जय जोहार भैया, आप जम्मो झन ला। जय जोहार, जय जोहार भाई। तो भैया, आप मन बताओ हमर तिहार के बारे में, अउ जो कैसे हमन भिलाई मनाए जाथे, ओला बताओ आप मन। सबले पहले सब्बो झन ला, जम्मो आपके दर्शक ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आज हमन ह हरेली रैली में शामिल होए हन। अउ जेन भाई मन चूक गे हवय या जे भाई मन छूट गे हवय, ते भाई मन ले मोर संदेश हवय कि ये एक ऐसे आयोजन है, जेन ला मैं ह कहूँ गैर राजनीतिक कहिहूँ तबो गलत नहीं कहूँ। हर तरह से जेकर अंतस म छत्तीसगढ़ी भरे हवय, तेन ह रैली में शामिल होए हे। अउ हमर संस्कृति, हमर लोक नृत्य, हमर परंपरा, हमर वेशभूषा ला संजोए बर अगर छत्तीसगढ़ में ऐसे टाइप के आयोजन होवत हे, तो बहुत गर्व की बात है। मैं आशा करता हूँ कि छत्तीसगढ़िया मन ह जैसे जागत हवय, वैसने जागही, सरलग छत्तीसगढ़ियावाद ला अउ छत्तीसगढ़ियावाद के बूता ला आगू बढ़ाही। अइसना आयोजन के होना ह छत्तीसगढ़ बर बहुत गौरव के बात हे। ये आयोजन ह अगर दूसर शहर में होवत हे, अउ कोनो शहर में होवत हे, तो अउ अच्छा हे। चूंकि भिलाई शहर में सरलग 8 साल ले, 8 बछर ले होवत हे, अउ एकर संख्या निरंतर दुगुना, तिगुना, चारगुना होवत हे। ये बहुत गर्व के बात हे। अब छत्तीसगढ़िया मन ह जागत हवय जी। आप मन सुने, अगर सूर्या भैया बताइस हे, आप मन बताओ भैया, आप मन ऐसा लगा था। ये आप मन ला बताना चाहत हूँ जी, हाँ, यहाँ जैसे देख सकत हो आप मन, जबर माहौल हे। तेकर पाय के एकर नाम जबर हरेली लगथे, काहे कि यहाँ देख सकते हो हर गांव कस्बा से नान नान छोटे छोटे लइका से लेकर के लइका सियान दीदी दाई मन तको मन यहाँ पे पूरा वेशभूषा ला पहिन करके, हमर छत्तीसगढ़िया वेशभूषा पहिन करके आए हे। और अतेक मतलब आप मन देख सकते हो कम से कम 10-12 किलोमीटर के सफर हवे, तेला पूरा पूरा करत हवे। तो ये आप मन के कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया मन के कहीं ना कहीं एक भाव दिखत हवे कि अतेक दूर के रास्ता ला तय करत हवन। और यहाँ पे अतेक उत्साह के माहौल हे कि मतलब छत्तीसगढ़िया, मतलब हमर भिलाई हे पूरा छत्तीसगढ़िया मन। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आप मन बिल्कुल भाई के चैनल ला सब्सक्राइब करो अउ आगे छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ाओ। जोहार छत्तीसगढ़।